मशीन हई रहनी बंगाल में भइल बा छोहारा मोर जवानी 16 साल में। ए बाबू बुझला चूसनी मशीन हई रहनी बंगाल में भइल बा छोहारा मोर जवानी 16 साल में। थाकल बाना थाके हमें केतना लोग घेरल बा, थाकल बाना थाके हमें केतना लोग घेरल बा। हमारा बुझाता सामाने में तोहरा कूलर के फुलावा गिरल बा। हमारा बुझाता सामाने में तोहरा कूलर के फुलावा गिरल बा। ब्राउन बैकग्राउंड को सब्सक्राइब जरूर करें, साथ में घंटी भी दबा दें। बिल्कुल मुफ्त।